नमो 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 विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यो नमो नमो नमः स्वाहाय महारुद्राय नमः सेनाभ्यो सेनानेभ्यो नमो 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 रथेभ्यो रथेभ्यो नमो नमो नमः शत्रुभ्यो संग्रहितृभ्यो नमो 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 महद्भ्यो अर्भागेभ्यो नमो नमः स्वाहाय महारुद्राय नमो सख्यभ्यो रथकारेभ्यो नमो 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 गुणालेभ्यो कर्मारेभ्यो नमो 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 निषादेभ्यो पुंजिष्टेभ्यो नमो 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 स्वनिभ्यो मृगैभ्यो नमो नमो नमः नमो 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 भवाय च रुद्राय च नमः सर्वाय च मृगुतये च नमो नीलग्रीवाय च सिद्धिकण्ठाय च स्वाहाय महारुद्राय नमो समर्थिने च विष्णुकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतसन्मने च नमो विषयाय च दिविष्ठाय च नमो विष्णुमाय केशवते च स्वाहाय महारुद्राय नमो हस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्त्यते च नमो वृद्धाय च सहस्रे च नमो ग्राय च प्रथमाय च स्वाहाय महारुद्राय नमः निभ्याय च नभ्याय च नमो रम्याय च वसन्माय च नमो नामेयाय च द्वित्याय च स्वाहाय महारुद्राय ओम नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमो पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च प्रगणभाय च नमो जगन्याय च बुद्ध्याय च स्वाहाय महारुद्राय ओम नमो सत्याय च प्रतिसत्याय च नमो जन्याय च धन्याय च नमो च वसन्याय च नमो रमजाय च खल्याय च स्वाहाय महारुद्राय नमो वन्याय च कक्षाय च नमः